कितनी बार है शादी करके तू न पूछत क्या ये बहन तोहार कौने गांव में घर बा ये कहीं बताओ क्या बहनी हमार तो यार अठेहा लाए बा तू सर कहीं कहा बहनी तू अपन बतावा कहा पगलो हमरो यही बगलिए बा अरे कहाँ बतावा कौने गांव महा बहनी कहा सुना जिलवा प्रताप गढ़ी थाना साजीपुर में जिलवा प्रताप गढ़ी थाना साजीपुर में गौवा सराय लाली साह नहीं दूर में गौवा सराय लाली साह नहीं दूर में जहाँ बियाहली हम बानी ए बहनी सुना जहाँ बियाहली हम बानी जरा कपारी परेशानी जहाँ बियाहली हम बानी जरा कपारी परेशानी वो सखी पूछ रही है कि बहन कहाँ परेशानी बा खाए पिए के कौनो कमी बा का तो हम मर्दा का तो कमात नहीं का कहे ना बहन ऐसे कौनो बात ना बा तई सुना नैहर से सासुर में ज्यादा मिलत सुख बा नैहर से सासुर में नैहर से सासुर में ज्यादा मिलत सुख बा खैले या पियले के तुमको नहीं दुख बा खैले या पियले के तो कहा पगली फिर दूसर का दुख बा तोहार सास मारा था या कि मन से दूसरा भी बा कहा नहीं बहन ये सब कौनो बात ना बात तई सुना क्या सुनावा ए नहीं हर से सासुरे ना ज्यादा मिलत सुख बा खैले या पियले के तुमको नहीं दुख बा अरे ये के दुख बा चाह लागे पानी जहाँ बियाहली हम बानी ये के दुख बा चाह लागे पानी जहाँ बियाहली हम बानी ये के दुख बा चाह लागे पानी कहा बहन और सुना सासू ससुर देवी देव के समान यहाँ सासू ससुर बड़ा नेक सास ससुर पाली है बहन। एकदम देवता हमारा सास ससुर सासू ससुर देवी देव के समान यहाँ भूल चूक माफ करे कबहू न पूछे कहें और दुल्हा हमार मिलल सानी जहाँ बियाहली हम बानी एक दुखवा चाह लागे पानी जहाँ बियाह